भानुप्रतापपुर उपचुनाव म मतदान ल लेके लोगन म दिखिस भारी उत्साह। बूथ मन म बिहनिया ले लगिस कतार, मंझनिया 3 बजे तक डाले जाही वोट। 8 दिसंबर के आही परिणाम। भिलाई स्मृति नगर पुलिस चौकी प्रभारी युवराज देशमुख के सड़क हादसा म होइस मौत। सोमनी थाना क्षेत्र कना हाईवे म खड़े ट्रेलर ले जा टकराइस टीआई के पल्सर। राजनांदगांव जिला अस्पताल म उपचार के दौरान टीआई के होइस मौत। ड्यूटी के बाद जावत रहिस राजनांदगांव। जशपुर जिला जेल ले बिहनिया कोहरा के फायदा उठा के दू कैदी दीवार फांद के होइस फरार। दूनों कैदी ललित राम अउ तपिल भगत हत्या अउ दुष्कर्म के हे आरोपी। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। गौरेला पेंड्रा मरवाही म सोशल मीडिया म फर्जी आईडी बना के लड़की के खिलाफ अश्लील टिप्पणी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी करम सिंह ह पीड़िता ले बदला लेहे बर फर्जी आईडी बना के लड़की के फोटो डाल अश्लील बात लिख के करिस पोस्ट। कोरबा एसईसीएल म पदस्थ रेवेन्यू इंस्पेक्टर के सुन्ना मकान म चोर मन बोलिस धावा। चार अलमारी अउ तीन दीवान ले चोर कीमती सामान करिन पार। मानिकपुर चौकी अंतर्गत एसईसीएल के रसियन कॉलोनी म निवासरत विपिन कुमार वर्मा परिवार समेत गए रहिस दुर्ग। कोरबा चैतमा चौकी क्षेत्र के चटुआ भावना गांव म दोस्त मन अपने दोस्त के करिन हत्या। चारों दोस्त दारू पिए के बाद कोनो बात ल लेके झगड़ा होए म लात घूंसा अउ डंडा ले युवक के अधमरा होत तक करिन पिटाई। परिजन ल एक्सीडेंट होए के बताइस झूठा कहानी। नाबालिग समेत तीन गिरफ्तार। अंबिकापुर के मातृ शिशु अस्पताल म चार नवजात शिशु के होइस मौत। बिजली गुल होए ले स्पेशल न्यू बोर्न केयर unit म भर्ती चार शिशु के गइस जान। अस्पताल के लापरवाही के कारण शिशु के मौत होए के परिजन लगाइस गंभीर आरोप। मंत्री सिंहदेव जांच कराए के दिहिस निर्देश। धमतरी म बिहाव के झांसा दे के नाबालिग ले दुष्कर्म करइया आरोपी ल अर्जुनी पुलिस करिस गिरफ्तार। नाबालिग ल अपहरण कर आरोपी करिस दुष्कर्म। पाटन क्षेत्र के ग्राम असोगा म खिलेंद्र देवांगन के घर ले नाबालिग ल पुलिस करिस बरामद। न्यायधानी बिलासपुर म अब सामान्य वर्ग घलो आरक्षण के विरोध म खोलिस मोर्चा। इतवार देर संझा युवा मन कैंडल मार्च निकाल के आरक्षण ऊपर जताइस विरोध। सुप्रीम कोर्ट के आदेश म 50 प्रतिशत आरक्षण लागू करे के करिस मांग। प्रदेश स्तरीय आंदोलन के दिहिस चेतावनी।